अभी बिहनिया के समय संगवारी हो, अउ देख सकथो मैं हा सब्जी निकाल के ले आए हूँ फ्रिज ले। तो आज ही सब्जी बनही फूल गोभी अउ आलू। तो चला फिर एला सुधार के रख लेथन। वहाँ से बनाना, ऐसे पकड़ो। अच्छा, इसको दिखाओ, इसको मम्मी को दिखाओ। मम्मी क्या कर रहा है बताओ तो, बताओ मम्मी क्या कर रही है? गोभी काट रहे, गोभी। इधर दिखाओ ना तो मोबाइल को, मम्मी का वीडियो बनाओ, मम्मी को दिखाओ, मम्मी क्या कर रही है बताओ, बताओ ना तो। गोभी करना है। जोर से बोलो। गोभी करना है। क्या करेगा काट के? कुछ सब्जी में डालेगा। क्या? सब्जी में डालेगा। सब्जी में डालेगा? हाँ। चिंटू खाएगा? हाँ। आपको पसंद है? हाँ। पिट्टू अच्छा लगा? आप क्या कर रहे हो? अच्छा लगा? अच्छा लगा, यस, अच्छा लगा। आपको? आप क्या कर रहे हो मोबाइल से? देखो तो नीचे दिख रहा है, इधर दिखाओ, इधर दिखाओ, इसमें दिख रहा है? हाँ। हो गया, दे दो, दे दो। मम्मी। हाँ बेटा। मैं अब तो काटू, देखते देखते दिखा दो, मैं काटू लगा दूँ। दे। अभी तो देखते देखते पुलिस बनूंगा तो। तो सुने हो ना, कैसे भुलवारत हे मोला चिंटू ह, कहत हे कि मोबाइल देखूंगा तभी तो पुलिस बनूंगा, तो इसे कहिके मोला भुलवारत हे। तो गोभी ल काटे के बाद में ह ओखर जेन गोभी के डंठल रहिस हे, ओला काट के रख लिए हव। अम्मा ह बनाहा उही ल कहिस त, अउ अच्छा लगथे गोभी भाजी ह। तो अभी नाश्ता पानी चलत हे एती बर, पोहा अउ चना अउ प्याज काटे रहे हव, कच्चा प्याज, तो ओखर साथ म खाने वाला हन हमन। अउ भाजी ल उबाले ल चढ़ा दिए हव एती बर, भाजी अउ दाल बनही संगवारी हो, तो थोड़ा देर के बाद। संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। हाँ, ए दे बैठे हे इमन मौसी बेटा, है ना? ए दे अम्मा भी हे। ले अम्मा बोल दे, नहीं बोला कहिथे संगवारी हो। पूछ ले अपन बेटी बेटा मन के हाल चाल। मोला हाथ में धरा न तो बोलहूँ। नहीं, हाथ में मत धर, मैं धरे हव ना, त काबर तकलीफ करत हस? चल बोल। काबर नहीं बोलहूँ, बेटी बेटा हो, अब एमन वीडियो बनात रथे त वो बीच में मोला बोले के कोई जरूरत नहीं रहे। अउ इसने दे देथे ना, त बोल लेथंव, त मैं एकर सेती नहीं बोलत रहे हंव। आज 3 दिन हो गे, विदेश में हे, मोर बेटी पहुँच गे हे, अउ मोर मेरा फोन लगा के नहीं बात करे हे कि बढ़िया बढ़िया पहुँच गे हंव आंटी, इसे कहिके, त मोला बढ़िया पहुँच गे हे, बहुत, हमन बात करे हन, पहुँच गे हे बढ़िया बढ़िया, है ना? तो चिंता मत कर, है ना बेटी, अपन घर में सुखी से हे, है ना बेटा? त खुशी के मारे फूले नहीं समात हंव महूँ ह कि हमर छत्तीसगढ़ के बेटी विदेश में गे हे कहिके खुशी होवत हे। ठीक संगवारी हो, तो अभी ना 6 बज गे हे अउ का हो गे हे, खाना बनाए के बेरा। तो खाना बना के रख देथंव। गर्मी में अम्मा गरम गरम खाना ल पसंद नहीं करे, तो ओकर सेती बना के रख दे रहिथंव। गर्मी के दिन में भात साग जल्दी नहीं जुड़ाए, ठंडा के दिन में थोड़ा से रहिथे कि हाँ जुड़ा जाही कहिके। तो फिर जेन गोभी बचे हे सुबह के, ओला बनाना हे संगवारी हो। पंखा चलत हे, आप मन ला फिर से आवाज़ नहीं आए, तो मैं पहिने हव अभी नाइटी, अउ मोला अभी जल्दी जल्दी में लहंगा के चुन्नी मिलिस हे, तही लोढ़ लिए हव। कम से कम स्वागत करत हव तो चुन्नी रख ले रहिथंव, काम के समय में तो नहीं संभाले नहीं जावे, ठीक है। तो ओखर वजह से कम से कम शुरुआती में सिर ला कम से कम ऐसे ढक ले रहिथंव कहिके। देखो संगवारी हो, मैं नाइटी पहिरे हव दे। तो एहा लहंगा जे लिए हव, ओखर चुन्नी है। आप मन ला पूरा नहीं दिखाए हव ना, पहिरहूँ ते दिन देख लेहा, अभी बस ट्रेलर देख लेवा थोड़ा से। ये देखो, पीला कलर के लिए हव संगवारी हो, ये रेडीमेड ब्लाउज आए हे, ठीक है। पहिरहूँ ते दिन पूरा देख लेहा। सोचत हव अपन शादी के सालगिरह बर ही पहिर लूँ कहिके, नहीं तो फिर बिहाव में कोकरो जब आही ना, तब पहिरहूँ। एला अब निकाल के मैं रख देथंव अउ चला बूता म लग जथन संगवारी हो। घरिया के रखे रहूँ, अभी अइसने रख देथंव, एक हाथ म नहीं बने, अभी मोबाइल धरे हव त। तो ए वाले ओढ़नी बांध लेथंव मैं 1 मिनट ना। हाँ, हो गए संगवारी हो। तो मैं समझ सकत हव कि आप मन ला मोर आवाज़ के बहुत दिक्कत होत होही, काबर कि पंखा चलत रहिथे तो मोर आवाज़ ह क्लीन नहीं आवे। तो कोशिश करत हव थोड़ा तेज बोले के। तो चला फिर काम म लग जथन। भात साग दोनों ल एक संग चढ़ाव धुन सब्जी ल पहली बना दव? नहीं, मैं यहाँ पहली बताऊँ। भात ला नानू ह डेचकी मांजिस करत ऐसे बता। सब्जी पहले भूंज के खा के एक छीन में हो जाई करके भात तो। तब बात एक छीन में होए और नहीं होए कि नहीं? हाँ, इसका सब चढ़ा जाके हाँ, गर्मी में, गरम में भात वात खाए नहीं सकत है। तो ठीक है, पहले चढ़ा देता हूँ, तैयारी कर देता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिल। तो रोटी खाई। तो देखा संगवारी हो, मैं आलू ले आए हंव। अब एला काट के मैं ह डालहूँ गोभी म। कोई भी, मतलब, कई ठो सब्जी ऐसे जेन आलू बिना अच्छा नहीं लगे, तो मैं आलू डालने वाला हूँ एमा, ठीक है। तो सब्जी मन ला धो के ले आए हंव मैं ह, अउ ये दे फोरन के तैयारी। फोरन म हे प्याज अउ मेथी, अउ थोड़ा से जीरा भी डालहूँ संगवारी हो। कढ़ैया गरम हो गए हे। त फिर अपना मैं ह सब्जी ला पूरा बना लूँ, ओखर बाद फिर आप मन ला दिखाहूँ। तब तक के लिए बाय बाय। तो संगवारी हो, अभी 8:42 हो चुके हे, खाना पीना तो बन गए हे, बाबू बस खाए हे अउ चिंटू खाइस हे, अउ ये नन्हे खाए हे, बाकी अभी कोई नहीं खाए हे। आई, आई, ये परेशान करत हे अपन अम्मा ला, है ना? तेला मैं खिलावत हूँ, कुछ कुछ सामान देथों, तो एक कनिक बस देखथे, तखन फिर ऐसे करे लगथे, तेला खिलावत हूँ मैं। अउ मन ह अपन पेपर ला लिखे के स्टार्ट करत हे, कर दिए हे मतलब। तो अब थोड़ा थोड़ा तो खिलाए लगी, है ना, है ना, खिलाना पड़ेगा ना, है ना। तो एला खिलावत हूँ मैं, ओमन लिखत हे। तो थोड़ा देर के बाद खाबो हमन खाना। तो आप मन से, हाँ, तहुल कुछ कहना है, बता दे अपन मन के बात। कही डर, कही डर, हैं? बोल। तो संगवारी हो, अभी रवि आए, ओकर मोबाइल में गाना चलत हे, त एहू हर नाचत हे। गाना सुन के लइका बहुत खुश हे, नाचत रहिसे, अपन हाथ ला हलात रहिसे। हमन जान रहेन एला गाना पसंद हे कहिके, तो गाना लगा के ओला भुलवारत हन मैं अउ रवि दुनों झन। तो अभी गाना चलत हे, आप मन ला समझ में थोड़ा बहुत आइस होही, नहीं आइस होही तो मैं बता देथंव। जब तक है जान, जाने जहां, मैं नाचूंगी, कहत हे। मैं ह आवाज़ ला पूरा नहीं रखे हूँ, थोड़ा फास्ट कर दिए हूँ। तो आज की वीडियो बस यहीं तक संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होगी। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।